इलेक्शन 2024 नामज़दगी फॉर्म जमा कराइण जी आख़िरी तारीख़। आर ओ ऑफिस डिगड़ी में मुख़्तलिफ़ उम्मीदवारनि जा नामज़दगी फॉर्म जमा कराइण जो सिलसिलो जारी। अॻूणे MNA ऐं पीपल्स पार्टी तरफ़ां NA 212 जे उम्मीदवार फ़रियाद टालपुर जे मुड़ुस मीर मनोहर अली ख़ान टालपुर ऐं पीपल्स पार्टी जो बाग़ी अॻवान अॻूणे MNA आज़ाद उम्मीदवार सैयद अली नवाज़ शाह आमू साम्हूं। सैयद अली नवाज़ शाह काफ़िले जी सूरत में आर ओ ऑफिस डिगड़ी पहुतो ऐं फॉर्म नामज़दगी जमा करायो। जॾहिं त मीर टालपुर अॻु में ई पंहिंजा नामज़दगी फॉर्म जमा कराए छॾियो आहे। हिन मौक़े ते सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे अली नवाज़ शाह चयो त इलेक्शन शफ़ाफ़ थींदी ॾिसूं पिया। वज़ीर आज़म जो फ़ैसिलो आवाम कंदी, जंहिंखे वोट ॾेई चूंडे। NA 212 ते इलेक्शन विड़ी आवाम जो साथ ॾींदासीं। हीउ हल्को मुंहिंजे लाइ नओं नाहे, अॻे में हिन हल्के ते इलेक्शन विड़ी चुको आहियां। पीपल्स पार्टी में वापसी जे पुछल सुवाल ते हुन चयो त असल पीपल्स पार्टी आउं पाण आहियां। PDM हुकूमत खे वोट ॾेई कामयाब करण ते पुछल सुवाल ते हुन शहबाज शरीफ़ जो नालो वठण बिना चयो त सभिनी वज़ीर आज़म कमु सुठो कयो। हिन मौक़े ते PS 47 जे आज़ाद उम्मीदवार काशेलो फार्म जे अंबनि जो बादशाह फैसल काशेलो ॻाल्हाईंदे चयो त आवाम जो जोश ऐं वलवलो ॾिसी आज़ाद उम्मीदवार तौरु मैदान में ते लथा आहियूं। मुखालिफ़नि सां मुक़ाबिलो कंदासीं। ॿिए पासे नामज़दगी फॉर्म जमा कराइण जी आख़िरी ॾींहं ते JUIF तरफ़ां NA 212 ते हाजी ग़ुलाम क़दर नूहानी पंहिंजो नामज़दगी फॉर्म जमा कराए छॾियो। जॾहिं त साणस गॾु PS 48 ते मौलाना हाजी अब्दुलसलाम बुटर उम्मीदवार तौरु गॾु हो। ॿिए पासे पाकिस्तान मुस्लिम लीग फंक्शनल तरफ़ां NA 212 ते फज़लुर रहमान मेमण उम्मीदवार तौरु नामज़दगी फॉर्म जमा कराए छॾियो आहे। काग़ज़ ते नामज़दगी फॉर्म जमा कराइण जो अॼु आख़िरी ॾींहुं हो। काग़ज़ ते नामज़दगी फॉर्म जमा कराइण वक़्तु सिक्योरिटी जा सख़्तु इंतज़ाम कयल हुआ ऐं पुलिस जी नौजवान तैनात हुआ। नसीर कुरैशी, इबरत न्यूज़ डिगड़ी।